ख़बर के हवाले से धमकियूं ॾियण के बयान में केपी जो वॾो वज़ीर सुहेल आफरीदी अॼु इलेक्शन कमीशन अॻियां पेश थी रहियो आहे। नंढी चूंड जो उम्मीदवार सहरनाज़ बि अॼु इलेक्शन कमीशन अॻियां पेश थी रहियो आहे। हीअ अहम ख़बर आहे जेका अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं त धमकियूं ॾियण जे बयान में केपी जो वॾो वज़ीर सुहेल आफरीदी अॼु इलेक्शन कमीशन अॻियां पेश थी रहियो आहे। उम्मीदवार सहरनाज़ बि अॼु इलेक्शन कमीशन अॻियां पेश थी रहियो आहे। हीअ अहम ख़बर आहे जेका अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं त धमकियूं ॾियण जे बयान में केपी जो वॾो वज़ीर सुहेल आफरीदी अॼु इलेक्शन कमीशन अॻियां पेश थी रहियो आहे। धमकी ॾियण जे बयान में केपी जो वॾो वज़ीर सुहेल आफरीदी अॼु इलेक्शन कमीशन अॻियां पेश थी रहियो आहे। धमकी ॾियण जे बयान में केपी जो वॾो वज़ीर सुहेल आफरीदी बि अॼु इलेक्शन कमीशन अॻियां पेश थी रहियो आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीलाइन ते मौजूदु आहे इस्लामाबाद खां सिंध टीवी न्यूज़ जो ब्यूरो चीफ नज़ीर चारण। जी नज़ीर, सुहेल आफरीदी अॼु इलेक्शन कमीशन अॻियां पेश थी रहियो आहे। वधीक तफ़सील वारा कजो। जी बिल्कुल, इलेक्शन कमीशन गुज़िरियल ॾींहुं केपीके जे वॾे वज़ीर सुहेल आफरीदी जेकी चूंड में हिसो वठी रही आहे ज़हर बानो खे उनखे अॼु 12 वॻे इलेक्शन कमीशन ऑफिस में ज़ाती हैसियत में तलब कयो वियो आहे। छो जो गुज़िरियल ॾींहुं इलेक्शन कमीशन तरफ़ां ख़ासि तौर ते केपीके जे वॾे वज़ीर जेके जलसे दौरान जेके सरकारी ऑफिसर खे धमकी ॾिनियूं हुओ उन मामले ते उन बयान ते इलेक्शन कमीशन तरफ़ां नोटिस वरितो वियो ऐं गुज़िरियल ॾींहुं इलेक्शन कमीशन तरफ़ां केपीके जे वॾे वज़ीर सुहेल आफरीदी ऐं जेकी चूंड में हिसो वठी रही आहे उम्मीदवार उनखे ज़ाती हैसियत में सहरनाज़ खे अॼु इलेक्शन कमीशन जे ऑफिस में 12 वॻे तलब कयो आहे ऐं 12 वॻे जीअं ई केपीके जो वॾो वज़ीर या उम्मीदवार जेकी सहरनाज़ आहे जेकी ज़मीनी चूंड में हिसो वठी रही आहे उहा जीअं ई 12 वॻे इलेक्शन कमीशन ऑफिस पहुचंदी त उते जेको आहे चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा इन केस जी ॿुधणी कंदो, जॾहिं त केपीके जे वॾे वज़ीर तरफ़ां इहो वाज़ह तौर ते इन बयान जी तरदीद कई हुई इलेक्शन कमीशन जी त मुंहिंजे बयान खे जेको आहे सो टोड़े मरोड़े करे पेश कयो आहे। मां इन मामले ते सरकारी ऑफिसर खे धमकियूं न ॾिनियूं, जॾहिं त ज़मीनी चूंड जेकी केपीके में थी रही आहे इलेक्शन कमीशन तरफ़ां ख़ासि तौर ते बचाव वारे वज़ीर खे बि जेको आहे ख़त लिखियो वियो हो त अमन अमान खे बरक़रार रखण लाइ फ़ौज जेको आहे हुते मुक़ररु थी वञे ऐं अॼु जेको आहे सो जेको केपीके जे वॾे वज़ीर सुहेल आफरीदी खे ज़ाती हैसियत में जेको तलब कयो आहे उहा केस जी बि ॿुधणी अॼु 12 वॻे थींदी। जी ठीकु आहे नज़ीर, तफ़सील ॾियण लाइ वॾी महिरबानी।